कार्यक्रमेन सुरुवात करू छूं। सज्जनो, प्यारे भाइयो, सुंदर असो पंच कमेटी मेळा भेटतानी सुंदर असो बेटे बेरे भगवानेर स्वरूप आणि भगवानेरो ध्यान मन करतानी मुंडागेर कार्यक्रमेन सुरुवात करू छूं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती महा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, ते आठविता खंडोबा पुण्य रासी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। श्री राम माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। श्री राम भगवान की जय। प्रभु जी महाराज की जय। गुरु गोविंद महाराज की जय। आज आनंद की जय। रात्री वासुदेवा चैतन्य शक्ती। शाबास। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। वा, वा। सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी। वा। मुंडागेर कार्यक्रमेन सुरुवात सवीजू। वा भिया। साधू संत के, भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस येण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी भिया। भजन कीर्तन कशासाठी? धंदे बिघडण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी। मजा, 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 मजा। वरच सारा आयचा नी। केर सारू? पिसा दिनेच करत तो थंडी मारला आयचा। म्हणजे, म्हणजे, म्हणजे? हा, दिनेच करत तो तुकारी मारे आयचा। म्हणजे पिसा सारू? वरच सारा आयचा नी। भजन पिसा सारू कोनी? हा, पण एखादा फुगोटा नाळला नी पचकळतो। थंडी भगवान दकाव। म्हणजे, म्हणजे? थंडीमय भारी मोठो भगवान दकाव महाराज। हानु छेईजू। हा। तार कोटीती पाप कट जाव। भजन करे एक घडी। तारो जन्म मरण चुक जाव। हा, भजन करे एक घडी। उ एक घडी जर मनक्यान कळगो। हा, जीवनेर भजन वेगो भिया। जीवनेर भजन वेगो बीजू। वेगो भजन। भजन, भजन सच। हा, हा। तीन अक्षरेरो भजन छ। तीन अक्षरेर। भजन। वा, वा, वा। भ म्हणजे भक्ती। शाबास। ज म्हणजे जगे सारू। वा, वा। न म्हणजे नम्रताती करणो। वेगो भिया। ये तीन वात जर वेगी तो भजन वेगो। वेगो भजन। हो गया भजन। हो गया भजन। वेगो भजन। वेगो भजन, पिसा दो वाट लगाव। चुकनी मत केस बेटा। म्हणजे, म्हणजे? चिमणी लगान ढूंढिये। कोनी? नेमका 10 वाजता चालू माईक लाऊडस्पीकर बिचारो। तांडो असोच। एक नंबर छ। प्रतापनगर तांडो। हा, सिटी टाईप तांडो महाराज। सिटी विजू। छ महाराज। आणि आपण सुद्धा कनेरी तांडेमा आयते। आयते, आयते। वरवंटी तांडेमा आयते। हा। आता आपण ये प्रतापनगरेमा आवगे। आवगे, आवगे महाराज। करतानी तुम्हाला शब्देन मान देतानी। हा, तांडेर आजूबाजू से फरगे महाराज। तांडेर आजूबाजू से फरगे। टोटल फरगे। Total, total. के लुटन झल्ले के, खाली तमा तांडो रेगो। तो भानो कनी तो लोक बमकावच बेटा। काई मत करे। हा। सेवा भाया बलायो। बलायो। तोन हाक मारू सगुणा मा वेली। लजा रे कान मेरी माया। एक लागो सगुण माझो निगुण कर देखेवाळा छा। शाबास। सेवा भायान वंदन करतानी मुंड्या केर कार्यक्रमेनी सुरुवात। वा, वा, वा। करू विनंती तोना सेवा भाया। करू विनंती तोना रामराया। बहुत बढ़िया। करू विनंती तोना सेवा भाया, लगाद परली पार मारी नैया। करू विनंती तोना सेवा भाया, लगाद परली पार मारी नैया। ए सेवा भाया, शाबास। गोरमाटी समाजेन आवडा ज्ञान कोनी रवी। हा, हा। बंजारा कारण रान में। रान में। आवच पूनम कलागो कान में। अरे वा। तमने हमने आवडा ज्ञान कोनी र। शाबास। सेवा भाया जनाती जन्मेन आयो। आयो भिया। ये भजने खुश वेतानी हमारे भानुदास। भानुदास दगडू आडे, येंदु सामती 51 रुपया, कलुबाई भानुदास आडे, येंदु सामती 51 रुपया, आणि हमारे संस्कार श्रीराम आडे, संस्कृती श्रीराम आडे, येंदु सामती 51 51 रुपया बहुमान, श्रीराम भानुदास आडे, येंदु सामती 51 रुपया, आणि हमारे बबीता, बराबर? बबीता श्रीराम आडे, येंदु सामती 51 रुपया, आणि हमारे मामा भांजे, म्हणजे भांजे। हा, हमार मामा नी। हा, ई हमारे ढोलकी जालो हमार मामा। शाबास। मामा लागेस मा। हा। हा। हमार मामा। ई मार ननक्या भाई। हा, हम दोई सगे भाई। हम दोई सगे भाई। एक याडी एकच बाप है। केव लागे नी, लोक सहज विचारत बा, खरंच हो काई। म्हणजे लोक तिथी छ काई? अरे, पण कनी कनी तिथी याडी रे तुनी। ई मार भाई। हा। नानक्या। वा। ई हमार मामा। ई हमार मामा। ढोलकी बजायवाळो। सनमन गोविंदा। ए। हा। काई मत कर। देखनी कसो बेटोच महाराज। बेसे दन रे। काई भगवान घडो जरूर ना। मजे मजे। एक नंबर। को काई? खेतारी सवारे तो अजिबात दकाळेवाळो छे। काई कानी रे? हा, पण आतोच बिचारो। एक नंबर सर। हा। ई हमार मामा। शाबास। ई हमार मोटा पेन छोरा। छोरा। अब हम दोई भाई तो सगे भाई सेन मालम छ। अच्छा, अच्छा, अच्छा। वैन 18 वर्ष वेगे रनिंग चालू छ। हा। म्हणजे 18 वर्ष वेगे भजनेर माई छु। हा। अन सेन मालम छ की विजू मारो भाई छ। आवनी, आवनी, आवनी। अतरा जण भाई र। हा। अतरा जण भाई र। रा, रा। आप दोई साडभाऊ वेगे। हा। दोई साडभाऊ छा। सगे साडभाऊ। बाजू कोई देरे ते कोनी आहे। कारनामा असे छ नी राव। ये डोसी काई? रेद बडा। देरे ते देर। रेद र। मार मोटे भाऊ वाया वेन 5 वर्ष वेगे। हा, 5 वर्ष वेगे। वरती साळी येती। हम दोई भाई वेन गाळा भांदन घर डोरन भांदन नाटे। काई को भाई रे? काई तरी केलो। ती साळी वेती। हा। वो ससरो के लागो बाकला। हा। समधी बुवा, तमारो आणि आपरो जीवानो नातो आचो छ। हा। मुझे ती छोरी म तमने दे दूं छु। का कोनी किये रे? करतानी हम दोई तिन्ही भाई। हा। एकेच बापेर छोरी तीन लाय। लाय, लाय, लाय। म्हणजे हम तिन्ही भाई, तिन्ही सगे साडभाऊ। तिन्ही सगे साडभाऊ छा। वो एके घरे तीन। हम एके घरे तीन। केवढा लागत नाही रे? काई मत करे। मगत काय करोत बा? बराबर? हा। एके घरे वो तीन। हम एके घरे तीन। हा, म्हणजे एकच बापेरी वो तीन। एका साडीन चकेन गुंडाळन वाट लगा दे रो। म्हणजे का? हा। हनु छेनी हो। शाबास। एक भी भाग्य लागे जुजू। लागल, लागल महाराज। करतानी हमारे मामा ढोलकी आचो दारूस करतानी हमारे चंद्रकांत चव्हाण आष्टा, हा। येंदु सामती सुद्धा हमने न 51 रुपयारो, 51 51 म्हणजे 100 रुपयारो बहुमान देनो, जेर बद्दल धन्यवाद। आणि मुंडागीर कार्यक्रमेन सुरुवात छ। शाबास। कार्यक्रमेन आये कारण एकच छ। कसो महाराज? श्रीराम भिया को फोन लगायो। तोन फोन लगा। मन फोन लगाय। तू काय एकनाथ शिंदेची काय लाडकी बहीण योजना? अरे, मन फोन लगा, अरे फोन लगाय ते भा। हा, मग केलो छु नी। हानू तरी बस फोन लगाय ते भा। सुद्धा बोलतो रे तू। खरंच वाटतो मग काय राम बोल रोज काय तू? हा, वाया माया वेगोच मारो। हा। 7-8 महिना हुयेच। हुयेच महाराज, पुंगी वाजी 5 महिना आहे गे। हा, ए, काय मार वाया वेगोच। काय बस वाया वेगोच, आप सदैव बोलतो रो। हा, हाव भिया। आता तो भाईरस। हाव भिया। आप सर, हा, भाऊ भिया। हा। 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 करतानी श्रीराम भियारो। वा। खूप आग्रह मन। रा, रा। की महाराज तू आजो। बिंदास। मग तो भियान दिदन आंगस केनो तो आणो वेनी के। आणो वेनी, आणो वेनी। का? मग जापानेन जारो छु। हानू करो तू। जापान कोनी, जालना कार्यक्रम रे मामा। जालना, मग जापान का नाम करो। आजेर कार्यक्रम जालना र। वा। मार आणो वेनी। वेनी, वेनी। श्री भिया मन फोन लगाय, मन लगायो, विजून लगाय शेवटी। शाबास। शेवटी विजी मार मोठे भाई मोबाईल लगायो। लगाय। पण मनु कार्यक्रम दिनो। दिनो, दिनो। दिनो म्हणजे म वन को भिया मको म आऊचू, आय बद्दल काही छेनी। छे, छे। पण एवढी तारीख गटेनी केन म तारीख लेरो कोनी मको। वा। सवारे तारीख पण चाळीसगाव खानदेशेर छ। अच्छा। आणि अतरा खण म जाईन विजू एकलो गाडी चलावस मा। हा। सारी रात झील करणो। हा। एकलो गाडी चलावतानी मुन्यागेर कार्यक्रमेर जा। हा, ले जाणो। ले जाणो। ड्रायव्हर। ओरे ती कोण तकलीफ दुनी म। देई, देई बापू, तू मन फुले मत बसाना गाडीची नी। गादी ले, ले बसा तो हिंडरोज बापू। गादीच मारता, पाछा खुर्चीत बेसेन मग। काही केव करत? ले, ले हिंडरोज कसं? येर वात मत सांभळो। येन लाज वाटेनी का? ड्रायव्हर काढेरो। पिसा ड्रायव्हर चले जाय कारण वही घरे पटकन मारत टिकवा दाबतो हिंडरोज। पिसार वात छेनी विजू। मरे तो तमेन भगवान जागा देवाळो छे ऊपर। मजे, मजे? हा। पिसार वात छे। छे, छे। ड्रायव्हर कसेही मळच। हा। हम एके घरे तीन लोक छा। छा। घरे माई हमार सरी, सरी परिवार गाडीम छ। तू मरगो तो चालत नी, पण काही वेगो। कोनी विजू? ड्रायव्हर लोक आचे छेनी। वा। काही पियेवाळ खायवाळ छ। हा। ओरे ती ड्रायव्हर मत के दुजू मग। शाबास। करतानी केरामेरी कार्यक्रम किदे। हा। केरामेरी कार्यक्रम करेर बाद। वा। आज आत कार्यक्रम हजर वेगे। वेगे। वेगे महाराज। सेवा उपलब्ध तमार छ। छ ना भिया। करतानी श्रीराम भियार खूप आग्रह। वा, वा, वा। शेवटी एक छोडो कोनी, एक ही माया छ। हा। करतानी शेवटी। शाबास। मन लाय म्हणजे लाय, छोडो कोनी। कोनी। तमार कृपाती सेवा भायान वंदन करतानी। वा, वा, वा। ए मुठ्यागिरी कार्यक्रमेन सुरुवात छ। शाबास। नी तो गोरमाटी समाजेन आवडा ज्ञान कोनी र। हा, हा। बंजारा का रेणार आरमे। हा। आवस कुटुंब के लागो कानमे। अरे वा। आवडा ध्यान कोनी र। शाबास। वातावरण बिकट छ, सर्दी छ। थंडी खूप छ। हा। तरी आता थंडीर माई तुम बेठे वेरे छो। बेठे वेरे छो। कमी भाग्यवान छो काई? भाग्यवान छ रे भिया। निरीजू? हा। येनच के मेले, देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो। अरे देव छ कत? आता छ रे भिया। ये बेटे देव। हा, ये छ देव। ये छ देव। हा, ये देवी। वो बेटी देवी। हा, देखनी कसो बेटी देवी। देखनी माथे पदर लेलेन बेटी छ। हा। कतरा भाग्य सुंदरो। हा, नी माथे पदर लेलेन बेटी बिचारी देवी। माथे पदर का ले मेली छ? हा, थंडी लागरी करन का जोड मेली छ। थंडी लागरी तर आपण आप खोट नाकन भजन बोल रे तनी महाराज। सुंदर असो। हा, टांडो छ। प्रतापनगर। हा। एक नंबर। एक नंबर। आणि एवढा थंडीर माई तम भजन सांभळ रे छो। शाबास। तमारो भाग्य, तमार पावदर्शन लेतानी म मुंड्यागेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा, वा। शब्देरे शब्द वेजाय तमार क्षमा मांग। हा। म मारी कार्यक्रमेन सुरुवात करू सज्जनो। वा, वा, वा। करतानी कोटी कोटी प्रणाम। शाबास। आज हमारो बापू चलो गो। चले गो रे भिया। सारी जगत तोना भूल जाय। वा, वा। सारी दुनिया तोना भूल जाय रे मानक्या, कुणी छोडा। क्या लेकर जाएगा, मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। कोई आई नी शकतो रे भाई। हा, हा। फक्त संसारेम गुतारे साहेब। हा। फक्त संसारेम गुतारे। शाबास। बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, बालबच्चा मार, नातीपोत मार, गणगोत मार, खेत मार, गावडी मार, छेळी मार, कुकडी मार, कुकडी माई, विटा मार, विटा माई, पिल्ला मार, माते माई, जेता। मेंदो शिकाय तू? हा। शुभ शुभ बोलनो। हा, मग काई खोटो बोल रोज काय? काई कमी र काई? हा, हा। अंबादास बापून। शाबास। कमी र? हा, कोनी? बालबच्चा। हा। दी बेटी। शाबास। दी बेटा। सुंदर परिवार। वा, वा, वा। काई कमी रवाना? काई छे रे भिया। आज मनक्या पिसाती जर मोल मळेवाळो वेतो, वा, तो दोई बेटी बेटा जो पिसा ढग लगा देते। हा, ढग लगा देते महाराज। अन बापेन मोल ले लेते। ले लेते रा। पिसा आई नी। आई नी सोबत। ए जीवणेमा। हा। कतराई कमाव। लाखेती कमाव। ये जीवणान फक्त 3 रुपया कामी। फक्त 3 रुपया महाराज। कुणसे? केन मालम कनी? तू महाराज छी, तू कनी? म महाराज छू क? 3 रुपया कामी ये जीवणान। 3 रुपया। कुणसे? केन मालम? छोरा वेगो। केन? कोई को भाई ना। करवा चली। छोरा वेगो। केन? छोरा वेगो। आर केन? मन। केन छोरा? मन काय मालम? तोनी कळस थांब नी। हा। छोरा वे जाय पण। हा। ओर गाडस बीजू। गाडस महाराज। काई गाडस? ओर। ओर गाडस। हा। गाडस नी? हाव नी। पछ ओर नी ठाल गाडे नी। गाडे नी। ओर बराबर 1 रुपया गाडस। गाडस। गाडस नी? हा। वो ओरेन ठाल गाडे नी, ओर बराबर 1 रुपया गाडस। गाडस, गाडस। म्हणजे ये जीवणान जन्मेन आये वतनेती तो मर वते लगस tax. Tax, tax. जन्मेन आवगो। हा। वतनेती टॅक्स। टॅक्स धर भिया। हमारे सीताराम जी महाराज। हा। वतेती आयो। आयो। टॅक्स लागो छे। टॅक्स लागो। अभय महाराज घरती निकळो। टॅक्स लागो। आते जावतो। टॅक्स। टॅक्स। वा। ओर छोरा वेगो। वेगो। ओर गाडे ना 1 रुपया। 1 रुपया। दुसरो रुपया। दुसरो। छोरा नानक्याती मोटो वेगो। शाबास। अन ओर वाया किदे। किदे। ओर वाया किदे जना। हा। जेन। वा। हेलेरो रुपया कच। कच रे भिया। जेन हेलेरो रुपया कच। वा। ओती 1 रुपया जेन हेलेरो कच। हा। ओ 1 रुपया ओत कामी आय। आय, आय। वेगे ती? ती महाराज। तीसरो रुपया। तीसरो। काल मार बाप मरगो। मरगो रा। काल मार डोकरा मरगो। शाबास। येर कपाळेन चिपकाय जो रुपया। हा। अन येन वटाताणी खेतेम बाळे सारू लेगे। लेगे रा। अन ऊ रुपया काढताणी। वा। छोरी हातेम झला दिने। झला दिने। ये जीवणान फक्त 3 रुपया कामी। 3 रुपया कामी। फक्त 3। कतराई कमा। अरे कोटीती कमा। करोडेती कमा। लाखेती कमा। जीवणान 3 रुपया कामी। ये जीवणान फक्त 3 रुपया कामी छ। फक्त 3-3 रुपया रकाळो, बाकी से महाराजेन दे दो। लाव घर जाव, संदूक लाव, न वटारियो, न उपरियो तो हमार ढोलकिया वाळेन ले जाव। ओर माथे संदूक पडाव। काई मत करे। लाम दो। हा? हा। हानु छेनी हो। शाबास। मग पिसार बात का केरो छु? का महाराज? करतानी जिंदगी पुन्हा पुन्हा छेनी। छे, छे रे भिया। ये घरेर माईती से एक दन जायवाळ छ। जायवाळ छ रे भिया। से एक दन मरेवाळ छ। हा। या भजने खुश वेतानी हमारे प्रेमलता सुरेश राठोड, मोर बेटी, उदगीर, इंदूर सामती सुद्धा आपणेन 51 रुपयारो बहुमान छ। आणि हमारे संतोष अंबादास आडे मोटो बेटा भगवान तारकना हमारो बाप आय छ, एन सुख शांती जगाद करतानी 51 रुपयारो बहुमान छ। तसेच हमारे जेन उत्तम विठ्ठल राठोड लातूर, इंदूर सामती हमनेन 51 रुपया, राजेश्री उत्तम राठोड लातूर, इंदूर सामती 51 रुपया, रोहन संतोष आडे पोतो, इंदूर सामती 51 रुपया, राहुल रोहिदास आडे, इंदूर सामती 51 रुपया, आणि हमारे रोहिदास दगडू आडे, इंदूर सामती 51 रुपया, मुकेश मोतीराम राठोड, इंदूर सामती हमनेन 51 रुपयारो बहुमान छ। करतानी साधु संत कछ, आज कोटी रुपयारो मार बाप घर बांधगो। शाबास। आणि वो घरेन तारी दूर करतानी चलो गो। हा। घर बांधो जी रे। दादी दादा चलेगे छ। शेवटी तमार हमारो नंबर लागेवाळो छ। ए दादी चलेगे, दादा चलेगे, चलेगे। ये घरे माईती चलेगे विजू। शाबास। दादी चलेगे, दादा चलेगे, चलेगे यारी बाप रे। वाह भाई बोल। घरे बांधोची रे। वाह, वाह, वाह। पिसा लगान रे लगान। ए भिया। ओ घरे मारे रो रे। हा बोला। कतरा दन विजू? सात दन। कतरा दन? सात दन। फक्त सात दन। वाह। माडी भांद। भांद। बंगला भांद। भांद। कोटीर घर भांद। भांद। चा झुपडी रेद। भांद। चा कटीरो रेद। हाव। वो घरे फक्त सात दन छ। सात दन। कोई आई नी। आई नी। जगेम कोई केरी छेई। आई कोई केरी छेई महाराज। ई भूल जाव तम। ई भूल जाव। संसार केन कच कू? संसार केन कच क बापू? मन संसार आब कळो। आब कळो बापू न। मन कशन देख रोजी रे? मस्त बोल। हा। संसार आब कळो मन। आब कळो बापू। म बापू छेई विजू। हा। मात्रा छु। हा। एक भजन करी छु। हा। लोक प्रेमेती बलाव। बलाव महाराज। म तो महाराज, समाजेन कूं छु, मन महाराज बी केर छेई। कोण महाराज को मत? मन महाराज को मत। पछ काई भीक मांग्या का काई? नेमका तो काई केना करा क बापू? युट्यूब चालू छ मुंडिया। ये तो नी पता, तूच केरो जी मन महाराज को मत, काई केना करा तो क? समाज सासू ससुर देखेवाळ छ विजू। हा, वो केना का मार जमाई झंडा लगा दे हिंद रेस कर। कोनी? हा। समाज सासू ससुर देखेवाळ छ मुंडिया, अंबर बंजारा YouTube channel. Channel, channel. डोंगर शेळकी। वा। मग युट्यूब चालू छ। चालू, चालू। प्रतापनगरेम भजन वेरो छ। वेरो छ रे भिया। अभय महाराज YouTube channel. Channel. मुंडिया चालू छ। चालू छ रे भिया। प्रतापनगरेम भजन वेरो छ। वेरो छ। लोक देशम देखेवाळ छ। देख छ रे भिया। हा, अंबर बंजारा YouTube channel. Channel. ये लाइक करो। लाइक करो। सब्सक्राइब करो। घंटीन पकडन हला। घंटीन पकडन दाबो खुदी यार। अबे तो एकच वात मंदिरे कन हानू ये हलाय तो एकच वात, काई गलत वात छ। आछे आछे विचार हमार। हा। अमर भिया तमार तोनी पोचायेर कोशिश करत छ। करत, करत रे भिया। आछे आछे शब्द। हा। मारी एक एक शब्द काढ दिया। काढ दिया। आणि आछे आछे शब्द समाजे लगत पुचायेर कोशिश करत छ। शाबास। म्हणजे का केरो छु म? का रे भिया? पिसार वात छेनी। छेई भिया। भजनेर माई। हा। का की जिंदगी। हा वा। ई अनमोल दिनोच भगवान। दिनोच रे भिया। म्हणजे शरीरेन कामी लगाय सारू भगवानेर भजन छ। शाबास। मतराज कोनी? हा वा। राजा चलगे, प्रजा चलगे, ए राजा चलगे, प्रजा चलगे, सुनी रे गिरधारी रे। वा रे, वा रे, वा रे, वा। राजा चलगे, पंचांग चलगे, सुनी रेगी राजधानी रे। वा भाई बोल। कैक राजधानी सुनी रेगी छ। हाव। कैक राजा चलगे छ। चलेगे। कैक प्रधान चलगे छ। शाबास। कैकेर घरेर परिया। हा। ओ घरेर माई कोबल, ओ घरेर माई। हा। कागला बोल रे छ विजू। बोल रे छ रे भिया। घर सुवारे पडे छ। शाबास। तो तमार हमार भरोसो काई छ? काई छे ग भिया? जीवनारो भरोसो छेनी। छेई, छेई। तमार हमार सोबत कोई आवा छेनी। कोई आई नी। का केरो छु? का? नवीन नवीन मार वाया हुयो। हाव। अब नवीन नवीन हुयो छ। शाबास। अब नवीन नवीन हुयो, मग काल भजनेती अब घरती निकळो। हा, निकळो बा। भजने निकळो। हा। मग धोती वगैरे मार बॅगेम भररो। तू भररो। कुण भर? कुण भर? मन वाटो बा मको महाराजनी भरी काय मको। मग धोती वगैरे बॅगेम घालरो। वा। कपडा वगैरे, कोट वगैरे नाखरो। हा। आणि हमार दोई भाई रूम उच छ। हा, उच बांध मेलो। उच छ। उच का बांध मेलो? उच का बांध मेलो? भगवान उचेरो जल्दी झल्ले जावत बा। आ भगवानेन आणि हेटाय 10 मिनिट लागतो, वेळ किसेन घालायचे, तू उचेर उच। शुभ शुभ बोल, काही मत बोलतो जो। काही कोनी बोलो। दोई भाई रूम उच छ। आवडी, आवडी। भद्रा मार खटलो मार कंडी गिरे। महाराजनी आवगी। ए, महाराजनी छे। अरे तू महाराज जीवन लोक महाराजनी तो किया? केनी। अब नायकेरेती नायकणीन मान मळत नी। बराबर। हा, सरपंचेती सरपंचीन मान मळत। बराबर। अभी ढोलक्या वाळो छ। अभी ढोलकी वाळो छ। कसी ढोलकी वजायत बिचारो। कसी वजायत? हा, येन ढोलक्या वाळो कच। येन ढोलकी वाळो कच। अरे बाई केते जी, ढोलकणी बाई, बरा, बरा, बरा। येवते नी नाम पडत नी, थके। हानु छेनी। हा। मार खटलो आवगी। आवगी महाराजनी। जात बापू नी। मार खटलो आताणी हुबरगी। हुबरगी। मग कपडा वगैरे पेररो। हा। आताणी हुबरगी मन केरी। हा। जसे घाणवान माते माते खजाई। हा, खजाई जुमू वेगी ती काय गो। अनु कोई खजा सके नी, हात जावच कर माते। जु कोनी हुई रे। हा। बाई मन क्या बोलनो हानु छी। हा, मको तोन जुगाड़े न लगाडी मको। हानु करे। शाबास। काही कची? हा। मार खटलो हुबरगी, जसे माते हात लगाडी। अन केरी। अन मन केरी। हा। ए, आओ। अरे वो बोली रे, मग कोनी बोलो? मन कशाने देखरो बापू? मन केरी। हा। ए। आओ। मको काय गो? कनी है? अरे मोज केरी ती बोलत महाराज। काही ना? काही ना? तू आज जारो छी? मार जीव लागे निकला हो तू। अरे कोनी किरे? आला। तू आज जारो छी? हा, मन गमे निकला गो। ओ, येनच पकडन बेट रो मको। लक्ष्मी बंडलच देना गज मको हमें घर बेट। तू जारो छी? हा, कना सी आई चिकला? कना आई छी? हा। मको मन 3 तारीखे छ। अच्छा, अच्छा। बराबर? हा। 3 तारीखे छ। हा, बादे माऊ छु। बादे माऊ छु। काय येगो? काय येगो? काय नाही? काय नाही? आज पाणी भरगो चिकला, सुर सवार कूं भरिये करेन विचार तू तारो सतिया राजा मको। महाराज पाणी भरिये मको, हमें भांडा घसणो लागे मको जिंदगी। खरोच केरो छी। गर्वाचं काय वजन फरची पुसरो कस बडा तो असे महाराज काय? ए, काय जिंदगी लाज बडा ता। काय लबाडी बोल रोज भाई। काय खरंच वात तरी। माती लबाडी होईनी, म लबाड बोलू नी। ए, कसेन बोलीस, माळकरी मनक्या लबाड कसेन बोलीस? म्हणलं, सासीच। हा। आपण ती लबाड होईनी। ए, माळकरी मनक्या ताबड्या देश चालू सध्या रगडी। म लबाड बोलू नी। ए, कसोच बोले नी। माती लबाड वेईनी। अजिबात वेईनी। का माळकरी छु? हा। हा, भजनेम आपण बोलाचा कोनी कुम। वा, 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 वा। पण लबाड आपणे ती वेईनी। ए, कसोच वेईनी। अन म लबाड बोलू नी। अजिबात वेईनी। अन म जर लबाड बोलतो वियू। तो रात भरेम ढोलक्याळो मर जाय, गल्डो थकवी जाय। काय कबा? राज बा छोरान मर। जीवते छोरान कसे मारे? करण, हा। ए मनक्या। शाबास। छेनी एक दन जाणो छ। जाणो छ रे भिया। काही आहे वाळो तमारा हमार सोबत। आहे नी। राजा महाराजा चले गे। चले गे रे भिया। चार दनेरो मारो जीवा। वा। चार दनेरो मारो जीवा। गर्भपात करवी। पिसा आपला गरिबी हरिबी शेर करछ। हा। फक्त जो काय वेळेवर माई साथ देतो नी, शेवट लोक भगवान मानछ। हा। काही छेनी मनक्या, तारो मारो हाथ, वेळे पर साथ द, उत भगवंत। हा। का केरो छु म तमने? का? 1500 घरेर वस्ती छ मा। ये। मार टांडो। हा, छ, छ, तार टांडो लोकसंख्या ज्यादा छ। 1500 घरेर वस्ती छ। वा। एक नायक, एक कारभारी, एक सरपंच। वा। एक डाव। एक डाव। गोरमाटी जनारी। वा। अन फक्त माचळी माचळी खराय, भोई काढ मिळे छ। वा। आवडा तांडेर गेर एकच जागो छ। एकच जाग। आवडा तांडेर माई कोई जरी मरगो। हा। अन म घर रेणो। हा, महाराज घर रेणो। मन तो बलावचच। अन हम जावचा, न बलाय तरी हम जावचा। का? हमार हाट बाजार भाग जावच बा। हानू कोनी। हा। पण मन बलावच। बलाव, बलाव। अन म घरी जो तो जाऊच। वा। हमार तांडेम डोकरा मरगो। अन भजन वेगो मा। आ भजन वेगो। वा। रात भरेर भजन वेगो, प्रभाती जकोण पै पामणा आवगे। Mobile, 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 mobile. तार मोबाईल किती? Wireless, wireless mic बंद कर। Wireless mobile. बंद कर। Hello, hello, hello. Hello. मग बंदच कर। हॅलो। हा, केरी तो बंद करा दे, एखादी माईक। केरी माईक का problem? Mobile छे। चलो, ठीक से दे दो। चालेल। ये वायर पर चाहिए। वायर निकल गई। हॅलो। हॅलो। Hello. आप लगाओ, लगाओ। हॅलो। Hello. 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 करतानी। Hello, hello, hello. ये वजने दिनेश कोण फीज बहुमान हमारे अभिजीत दिलीप पवार, रेवाळ नांदेड, अनिकेत दिलीप पवार, रेवाळ नांदेड, स्वप्नील मुकेश राठोड, रेवाळ लातूर, इंदु सामती 101 रुपया, आणि हमारे जाधव राजाराम, रेवाळ लातूर, इंदु सामती 21 रुपया, आणि हमारे दत्ता मारुती राठोड, इंदु सामती 11 रुपया। विलास रूपसिंग आडे। हमारे विलास रूपसिंग आडे, युवा नेता, इंदु सामती सुद्धा 101 रुपया, दत्ता मारुती राठोड, 11 रुपया, विलास रूपसिंग आडे, इंदु सामती 51 रुपया, भावी नेता, आणि हमारे नंदकुमार भीमराव राठोड, 51 रुपया, आणि हमारे जेना संजय, हा, संजय उत्तमराव पवार 51 रुपया, राजेश उत्तमराव पवार 51 रुपया, विठ्ठल उत्तमराव पवार 51 रुपया, दशरथ शेषेराव राठोड 51 रुपया, भाऊराव दामो आडे तळेगाव 51 रुपया, आणि हमारे मारुती बद्दू हॅलो। बक्सू राठोड ये सामती 21 रुपया, काशीबाई मारुती राठोड येंदु सामती सुद्धा हमनेन 21 रुपया, आणि हमारे आकाश संतोष राठोड येंदु सामती 21 रुपया, सॉरी, हा, राठोड लकी मिले सर, आडेच काही। हमारे आकाश संतोष आडे। इंदू सामती 21 रुपया, अविनाश संतोष आडे, इंदू सामती 21 रुपया, राम बक्षू राठोड 21 रुपया, भगवान बक्षू राठोड 21 रुपया, विष्णू दगडू आडे 11 रुपया, प्रशांत विष्णू आडे 11 रुपया, सुशांत विष्णू आडे 11 रुपया, आणि हमारे मंगलबाई विष्णू आडे 11 रुपया, कविता प्रशांत आडे सामती 11 रुपया, निशा सुशांत आडे इंदू सामती 11 रुपया, शिवाजी चंदू आडे सामती 11 रुपया, आणि हमारे शरद शिवाजी आडे सामती 11 रुपया, फुलाबाई शिवाजी आडे सामती 11 रुपया, प्रियंका सचिन राठोड 11 रुपया आणि सचिन राठोड इंदू सामती 11 रुपया। हुई हुई सेवा ताई मेरो वंदन छ। आणि हमारे सिद्धेश्वर अंबादास आडे, बापूरो नानक्या बेटा, भगवान तारे कन मार बाप आयो, तीन सुख शांती जागा द, पुनरपी मनक्यारो जन्म द, आवडा वंदन करतानी, मार मुन्यांगेर हुई सेवा तमार चरणी स्पर्श करतानी, मार कार्यक्रम थांबू छु, लगेच महाराजेर कार्यक्रम सुरुवात। आज होनी दयाळू भजन, आज होनी। जय सेवालाल।